जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चला एक नजर डालथन संझा के खबर म। पंजाब म 25,000 सरकारी नौकरी ला मंजूरी, भगवंत मान के पहली कैबिनेट म होइस फैसला। आरएलडी के प्रदेश अध्यक्ष डॉक्टर मसूद अहमद के इस्तीफा, बोलिन आंतरिक तानाशाही ले गठबंधन फ्लॉप। यूक्रेन म रूसी हमला म अब तक 112 लइका के मौत, जोपोरिया म कर्फ्यू के ऐलान। एसीसी अध्यक्ष जय शाह के कार्यकाल 1 साल बढ़िस, कोलंबो एजीएम म होइस फैसला। महिला वर्ल्ड कप म ऑस्ट्रेलिया भारत ला 6 विकेट ले हराइस, सेमीफाइनल म पहुंचिस। सीएम हाउस के पास पहुंचिस प्रदर्शनकारी, लाभांडी ले विस्थापन के विरोध म करीब 1 घंटे तक चलिस हंगामा, अब अधिकारी करत हे बातचीत। चीन म 13 महीना बाद कोविड-19 ले दू लोगन के मौत, देश म 48 घंटा म करीब 9000 मामला सामने आइस। जम्मू कश्मीर म रिकॉर्ड 73 दिन बाद खुलिस लद्दाख के भारत ले जोड़े वाले जोजिला पास। कर्नाटक म बस पलटिस, आठ यात्री मन के होइस मौत। ब्राजील म राष्ट्रपति चुनाव ले पहिली मैसेजिंग ऐप टेलीग्राम बैन, कोर्ट ह सुनाइस फैसला। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक की बात।